कदे कहंदी तू धन थोड़ा ल्याई है, कदे कहंदी तू सूट थोड़े ल्याई है, कदे कहंदी तू रुपये ते कोनी ल्याई, नंगड़ सै तेरा बाप। मारी गई है जी, 5 साल हो गए, बहुत पीड़ित कर राखी थी मेरी बेटी। मेरी बेटी का बटेऊ ने भी घेटी में उठा दिया सासू के सिखाए ने, जब कंपनी में था। नमस्कार जी, मैं हूं धर्म सोनीपत। लोक शक्ति मीडिया देखने वाले सभी दर्शकों को मेरा हाथ जोड़कर राम राम। मैं फिलहाल हूँ हिसार जिला गाँव। यहाँ जैसे कि आपने पिछली वीडियो देखी है कि एक ममता, ममता नाम है जी, ममता बेटी की बलि चढ़ी है। बलि चढ़ी है, क्या हुआ या खुद किया है, लेकिन पीड़ित परिवार ने ये आरोप लगाए हैं बाकायदा पुलिस शिकायत में भी कि हमारी बेटी मारी गई है। और उन्होंने कार की डिमांड हमारी बेटी के प्रति होती थी दहेज में, ऐसे आरोप लगाए पीड़ित परिवार ने। ये आरोप मीडिया के नहीं है। आज उसी के साथ दूसरी कड़ी जोड़ते हुए माँ बैठी है हमारे पास में, कुछ दो चार बातें ये भी बताएंगी, क्योंकि माँ से बेटी कोई भी बात नहीं छुपाती। तो कुछ दो चार बातें माँ से ही पूछेंगे और आपके सामने रखेंगे। तो माई राम राम। आप ममता की माता जी? हाँ। कितनी बेटी थी माता जी, माई आपको? पांच बेटी। ये कौन से नंबर की थी? तीसरे नंबर वाली। इससे बड़ी दो और थी? हाँ। बेटा एक आपके पास? बेटा छोटा, 5 साल। जैसे अंकल जी ने बताया पिछली वीडियो में आपके हस्बैंड ने कि हमारी बेटी, हम दावे के साथ कह रहे हैं कि हमारी बेटी मारी गई है। आपने के लागे है? मारी गई है जी, 5 साल हो गए, बहुत पीड़ित कर राखी थी मेरी बेटी, सासू नै अर जेठानी नै अर जेठ नै। किस बात को लेकर माता जी? कदे कहंदी तू धन थोड़ा ल्याई है, कदे कहंदी तू सूट थोड़े ल्याई है, कदे कहंदी तू रुपये ते कोनी ल्याई, नंगड़ सै तेरा बाप, फलाण सै, धकड़ सै। फिर भी मैं न्यू कहंदी, ए बेटी, बस जाएगी कि मैंने कहीं जाएंगे बेटी, कहीं जाएंगे बेटी, बस जाएगी। अलग अलग। बटेऊ कंपनी में लाग रहा था, बाट देख के वो भी घरां बैठ गया। हाँ, के कहूँगी, वो भी पहला मेरी बेटी में खोट काढ्या करदा। फिर वा मेरी बेटी बोली, तू घरां बैठ है, तू देख दिखा, भी मैं खोटी हूँ अक तेरा परिवार खोटा है। घरां बैठ गया बटेऊ। बटेऊ के भी पोरस नी चालण दिए उननै लुगाइयां नै, जेठ नै, जेठानी नै अर सासू नै। मेरी बेटी ऊपर रहा करदी, वा तळै रहा करदी। मेरी बेटी तळै। ज्वाइंट परिवार, कट्ठे थे सारे जने? ना, न्यारी भी होगी थी मेरी बेटी, मन्नै 6 महीने आड़ै बिठाई राखी। फिर पंचायत लेके न्यू आगे, मन्नै फिर भी कोनी घाली। फिर पंचायत लेके आगे, न्यू बोले, इब कळी सी कहानी होगी, आगे नहीं होगी। मन्नै फिर भी न्यू जाणा कि मैंने बेटी किसकी घरां खटाई है। चल ले, कमां है तो घाल दे। एक दादस का भतीजा था, एक उसका परिवार का था, उसका नाम था दोषी, नाम दोषी था उस आदमी का। वो अपनी जिम्मेवारी पर लेके गया था। इब बोल्या, या कहानी होगी, आगे नहीं होगी। मखा चल कोई बात नहीं। तो मेरी बेटी फोन करदी आड़ै, जिब भी वो रिकॉर्ड, फोन नै रिकॉर्ड में ला के नै, कदे या और किमे नहीं कह देवे। आड़ै आंदी मेरी भरोसा नहीं था। हाँ, आड़ै आंदी मेरी बेटी। जिब भी न्यू कहंदा बटेऊ, कुछ कह नहीं देवेगी घरां जाके, तन्नै कितनी ए तंग करां, तू घरां जाके कुछ बता नहीं देगी। मेरी बेटी ती न्यू जाण्या, तेरा एक बेटा है, बस जाएंगे अलग अलग। बेटी बता दे तन्नै के कह हैं, ए बेटी बता दे। मेरी बेटी ने कदे बताई कोनी, इसी बांध दी मेरी बेटी। 15 दिन हो गए थे, मेरी बेटी का कोई फोन नहीं आया म्हारे धोरै, ना उसने फोन दिया। पहले भी जो बेटी बतावै ना थी, माँ बेटी के बीच में एक माँ की ममता भी बसी हो है, और माँ के आगे बेटी छुपाती भी नहीं, तो फिर आपके आगे क्यों नहीं बतावै थी बेटी? उन तकड़ी कर राखी, उन करड़ी कर राखी, जमानो कसूती ढाळ है, बता नहीं देवेगी। अच्छा, पिछली साल आई मेरी बेटी, न्यू बोली, माँ, मेरा टेंशन होण लागी, इसी टेंशन हो जा माँ, मैं सूनी हो जा, पड़ जा। मैं न्यू बोली, बेटी, बता मन्नै कुछ तू। न्यू बोली, ए माँ, मेरी सासू मेरे बाल भी पाड़ लिए, मेरा मार भी देवे माँ। मन्नै फिर भी इसका पापा आगे कोनी बताई। बात को लेके मारपीट दिया करते न्यू? वैसे, ये आड़ै यो न्यू क्यों कर दिया, आड़ै यो न्यू क्यों कर दिया, आड़ै चप्पल क्यों काढ दी, छोटी छोटी बात ले। आड़ै तासड़ा क्यों धर दिया, आड़ै यो काम न्यू क्यों कर दिया। गेल्यां जेठ लाग्या रहंदा। जेठ भी नौकरी पर था, मेरी बेटी के खसिए के मारे की खातर घरां बैठ गया, तो बसण नहीं देणी हमनै आड़ै। बात के थी, मेरी नणद ब्याह राखी है उड़ै। उसे गांव में? उसे गांव। साल भर मेरी बेटी उनकी जमा सही। मतलब बुआ बेटी के इसके एक गांव में? हाँ, बुआ बेटी एक गाम है, बुआ गेल बोलणा छुटवा दिया, घर तै बाहर लिकड़ना छुटवा दिया। मेरी बेटी का इसा भी काम नहीं था, किते गोबर गेरण जावे तो उसका बुआ का परिवार मिल जावे तो मेरी बेटी उन गेल बोल पड़े, कोई मतलब नहीं, रुखाळ कर दी उस गेल। हाँ, तो बुआ वा बतनी बोले, आमी थी ठीक राखांगे, बुआ का परिवार गेल नहीं बोलेगी, हम हाँ नहीं बोलेगी, करवा, वो भी हमने काम बंद करवा दिया। हाँ, उनकी खुशी नहीं है कि भाई ना बोल लेंगे तो भाई मत बोलो भाई। हाँ, ना बोलो भी, म्हारी बेटी ने तंग ना करो, हमें कौन, ये बोलना छोड़ देंगे, म्हारी बेटी ने तंग ना करो तम। हाँ, कुल मिला जुल कर वो क्यों होते नहीं, वो राजी हो लिया। न्यू ए राजी हो लिए। एक बार मेरी बेटी का बटेऊ ने भी घेटी में गूठा दिया सासू का सिखाए ने, जब कंपनी में था, जब बताया मेरी बेटी थी, माँ मेरे घेटी में गूठा दे दिया जीत ने, माँ, माँ मर गई होंदी। जब हम ही गए, मैं बोली, बेटी, बेइज्जती होगी, हम इज्जत आले आदमी हाँ जी, इज्जत आले आदमी हाँ, फिर भी म्हारे गैल इतना बुरा हाल मचा दिया उन आदमियां ने। अक हमने थारी इज्जत नहीं छोड़नी, हम बहुत बड़े इज्जत आले आदमी हाँ जी। ये माता जी, बहुत बड़ी शिक्षा दे रखी थी हमने म्हारी बेटियां ती। मेरा पांच बेटी हैं, लाग कोनी रही, फिर लाग गया तो घणी शिक्षा दे रखी हमने म्हारी बेटियां। पढ़ रही माता जी ममता? ममता बीए कर रही थी जी, जब तो गोद भरी, जब तो नुआ भर लिया, हम आगे पढ़ावांगे, इसका पापा बाहर घाल कर राजी कोन था। मैंने बोली, बाहर नहीं घालदा तो तू ब्याह दे, अगले पढ़ा देंगे, मेरी बेटी पढ़ कर राजी। अगला ने नहीं पढ़ाई। इब इस मोड़ पर आके ने सारा आपने पहले बता दिया, दहेज का लोभ करना, छोटी छोटी बातां पर तकरार, मारना पीटना, और इतना ही नहीं, घेटी में गूठा दे दिया। हाँ। ये बता दिया आपने, ये जिस मोड़ पे बेटी की जान गई है, वे के बताओ और आपने के लगा है? मैं तो म्हारा गेला ना तो बोले जी। मेरी बेटी फंदा पर लटक रही थी, अक उन्ने फंड करे हैं, ना म्हारा धोरै कोई फोन आया। मेरी नणद का धोरै कोई आदमी गया है गाम का, उसने न्यू बताई है, भाई तामिया धोरै फोन कर दो, उनकी बेटी के लिए या कहानी बन रही है। मेरी दुरानी हामी आड़ै सूते पड़े थे, म्हारा धोरै फोन नहीं आया। उनने अपने आप फोन भी नहीं करा? उनका कोई फोन नहीं आया म्हारा धोरै। और जैसे अंकल जी ने बताया है, ममता पिताजी ने, कि पोस्टमार्टम भी हमने कराई खुद। हाँ। वो डॉक्टर के भी लेके गए? डॉक्टर के नहीं लेके गए वह, और फांसी का फंदा का थी नहीं मेरी बेटी। ऊँ चुन्नी लटका रखी, एक गांठ लगा रखी, पुलिसिया ने देखी है। एक गांठ का कारण न्यू बता दो, ल्या मैं इब फंदा का लटक के दिखा दूँ। एक गांठ का अगर मैं लटक जाएंगी, मेरे तो लांबी ठाडी जुआन थी मेरी बेटी, एक गांठ सरक जाएगी। सरक जाएगी। गांठ अगर मैं लाऊंगी गल में ऐसे करके, तो चुन्नी मोड़ खावेगी। न्यू की न्यू, न्यू सीधी चुन्नी मेरी बेटी जमा के। कुछ भी नहीं जमा, एक सार न्यू लत्ता करके लुटा रखी। न्यू। तो यो चुन्नी के गुलझट ना पड़ना, आड़े फोन नहीं करना, हाँ। और डॉक्टर का ना ले जाना, इन बातां ने लेकर ना आप लोग न्यू मानो कोई बेटी। हाँ, हमारी बेटी मारी है, असलियत में मारी है। घणे दिन हो गए थे उनती दार लांद्या ने, तो एक दिन मेरी बेटी दार काढण आई तले, उसकी सासू ने बाल पकड़ के मेरी बेटी तले दाब ली। पर इसी तो मेरी बेटी थी कोनी, मड़ी ही उजली थी गात की। हंगा धक्का तो साई करके ना वा छुटागी, छुटागी तो गेला जेठानी लपटगी। फिर जेठानी लपटगी तो मेरी बेटी ने किलकी मारी, फिर बटेऊ उतर का आया था। जब बटेऊ ने छुटाई, बटेऊ छुटा के ना। मतलब ये मार पिटाई करने का मतलब मिलना क्या था, मैं क्यों चाहते हो ये काम करना? इस बात का तो जी, का तो उनती बेरा। सारी बात मेरी बेटी तई म्हारे तई बताण नहीं दी। कह मेरी बेटी ने बेरा, मेरी बेटी ने मन्ने कोई बेटी एक बार मेरा धोरै घंटी मार दे रे। हामी बाज ले मारे तरफ न्यू पूछ ले, आई रे बेटी, के कहानी कने करने तेरे गेला। मेरी बेटी न्हारी धोरी, खुले बाल, लत्ता लपेट रही थी मेरी बेटी। तो पाछा तो वारदात करी है मेरी बेटी। उस घर में किस किस ने दोषी मानो आप लोग? जेठानी, जेठ, सासू, बट सुसरा भी ठीक था, पर उस पर लुगाई डट नहीं रही थी। हमने बहुत कही सुसरा तई, चौधरी तेरी लुगाई ने डाट ले, इस बहू ने डाट ले। एक बहू कोनी, या भी तो तेरे घर में ब्याही आ रही है। आज माता जी बेटी खोई आपने, इस पीड़ा ने, इस दुख ने लेकर ने म्हारे जो उच्च अधिकारी, बड़े अफसर हैं पुलिस प्रशासन के, उन तै इस दुख ने लेकर ने के चाहोगे, के सजा चाहोगे, के कार्रवाई चाहोगे? प्रशासन तै मैं हाथ जोड़ के या विनती करूँ हूँ, मेरी पांच बेटी, पांचों बेटी मन्ने मोतियां ज्यूं पाली। अरे, एक परिवार ने मेरी बेटी उजाड़ दी, उसका 4 साल का लड़का एक सेकंड भी उसकी माँ बिना नहीं रहा करता, वो आज कुकर रह जावेगा उनती। अर हमिया ने न्यू नहीं दया आई रही, इसका बेटा क्यूकर रहवैगा? चली थी तो खपा देंगे उसके बेटा नै, अटकी ब्याह लेंगे, जमीन उनका जायदाद सै, मगर मेरा देवता माँ बिना क्यूकर रहवैगा और उसकी माँ बेटी बिना क्यूकर रहवैगी? हमनै बहुत प्यारी थी म्हारी बेटी। प्रशासन से हाथ जोड़ के विनती करूँ हूँ, मेरी बेटी की इंसाफ। इंसाफ चाहिए, पूरा पूरा चाहिए। आपने शिकायत नहीं दे रखी माता जी, वो कार मांग्या करते, था ऐसा कुछ? हाँ था, बतान लाग रही। सासू सूट ले जांदी सासू खातर, मन करा माता नहीं, कार की डिमांड डायरेक्ट उस घर में कौन करेगा? कार की डिमांड सासू की, सुसरे की, जेठानी न्यू कहंदी, मेरा बाबू डॉक्टर है, मैं न्यू ल्याऊँ हूँ, मैं न्यू ल्याऊँ हूँ। रंडी तू के है, तू तो नंगड़ घर की है, पांच बेटी हैं तेरे बाप का, वो के दे सके है तमने? हमने न्यू कहा, हमारा मोटरसाइकिल का ब्योंत था, मोटरसाइकिल हमने दे दिया, यो भी हमने ब्योंत तै बाहर होकर दिया। भी उसकी कार की, उसका बाबू कार दे सके है, वा कार में हांड लेगी। हमने मोटरसाइकिल दिया है, मेरी बेटी मोटरसाइकिल पर हांड लेगी, उस पर घूम लेगी। अच्छा, सुसरा भी न्यू कहंदा, नीची बोल्या करे, तू के आड़ै कार ल्या रही है? ए नीची बोल्या कर ममता, मतलब तू के कार ल्या रही है? गरीब की बेटी कार नहीं दे पाओगे तो बेटी के लिए यो एक काम होगा जो आपके लिए होगा। मार दी जागे उसकी बेटी, प्रशासन आज उठ नहीं रहा। माँ की ममता। ना प्रशासन उठ रहा। जी, जी। मोदी के कहे, देश बचाओ, बेटी बचाओ। यो मोदी जो ये करण लाग रहे हैं, इन तई सजा क्यों नहीं देंदा? एक गरीब हाँ, हम गरीब हाँ, पुलिस का पीसे नहीं मार सकते, हम सरकार का पीसे नहीं मार सकते, तो हमारी बेटी ने इंसाफ नहीं मिल सकता। अगर मिलेगा हम माई, पुलिस प्रशासन पे, न्यायपालिका पे, कोर्ट पे भरोसा करिए, सारे काम होंगे। बस भैया, ये विनती है मेरी, प्रशासन ने हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरी बेटी ने न्याय दिलाओ। और थोड़ा कहने को ज़्यादा समझना और बना लोक शक्ति मीडिया से। धन्यवाद। सत्यमेव जयते।